मन क्या जीवन मयाणो। वा, वा, वा। काहीतरी रे कीर्ती कमाणो। हा, हा। वच स्वर्गेरी सीढी चढ जाणो, वच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। मन क्या जीवन मयाणो, काहीतरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। वा, वा, वा। स्वर्गेरी सीढी चढ हो, हो, हो। मन क्या जीवन मयाणो। वा। काहीतरी रे कीर्ती कमाणो। हा। पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। काई वात को? कवडी सुंदर वात को। वा, वा, वा। आणि आजी को। काई रे? हो, हो, केर छ रे मारी भिया, केर छ बंगला, केरी ते केरो सगला। ए वा, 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 बोल भिया, बोल। हा, केर छ रे मारी काका, केर छ बंगला, कोई ते केरो सगला। ए वा, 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 वा। मरे रे मरे गोती सेला, पीतो कोई गुजार ले रे। मन क्या जीवन मयाणो, काहीतरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो, पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। केर छ रे मारी फूफा, केर छ बंगला, बाबा। कोई दन रा केरो ढगला। बोल। मरे रे वेपा, मळेनी धोती सेला, हा। ती दन कोई गुजार लेणो रे। तीस दन छ। लाख कमा हिरे मोती। पर कफन को जेब नहीं होती रे। कशी कपडा पेरा ले जाय रे? हावनी। आणि काय अवतार सोबत? पावभर सुतळी। दुसरे। पावभर गलाल। दुसरे। दी लकडा। दुसरे। सनकाडी। दुसरे। तुराटी। दुसरे। काय आवत पण? काहीची। बाळ वटान ले जावाळ। दुसर। फुकेवाळ। घरेर लोक। आहे तर छोटो। काही आहे तस। बदाम खो। हावनी, एक काजू खो। आवर राखेर ढगला वेज माणूस। शेंगदाणा खो। वरी राखेर ढगला वेज माणूस। भीक मांग्याळो भिकारी जर रोडे भिये। आणि वरी राखेरो ढगला वे माणूस। राखेर ढगला वे। हावनी। हो। हा। कारण ध्यान रखाड, एकदा राखेर ढगला वेवाळ छा। वा, वा। पछ काय को आजी? काय रे? कुकडी काढी रे, पाट भरे पिला, पछ पण खाओ किती वेळा। कुकडी काढी रे, पाट भरे पिला, पछ पण खाओ किती वेळा। उठ गे पटोळा, वेगे पटोळा, याडी बाप सोडन वर जाणो रे। मन क्या जीवन काहीतरी रे कीर्ती कमाणो। हा, पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो, पच स्वर्गेरी सीढी चढ जाणो। हो, हो। कुकडी काढी रे, वा। पाट भर पिला, बचपण घणो किदी वेला। हावनी। फुट गे पकोडा, वेगे पटोळा, याडी बापेन छोडन वड जाणो रे। हा। काही कवी याडी सार लखे। लखे। अहो, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। जरूर। याडी जीवनेन आकार दिनी। दिनी। तार मार भविष्य, तार मार हा। सोचाळो केवळ बाप छ। बाप, बाप। जना के बाप म्हणजे वजाळो छ। हा। पण सुंदर कवी एक बापे सारखो। अरे रे। ई बाप म्हणजे भाग कतीज मळेनी कला आणि येरसरीक दर्जा कोई देनी। वो सुंदर कवी बापेर वन कळो। हावनी, हावनी। आणि वो बापे सार ती कडी लखो। वा, वा, वा। पण केर काहीच बात। हावनी, काहीच। कोणी नाही रे कोणाचे। शेवटी जाणे एकट्याचे। हे शेवटी जाणे एकट्याचे। जाणोच। हावनी, हावनी। पण लोक केरेच, संत लोक केरे, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है। वा, वा, वा। दाम का पैसा देकर मुंह में मक्खी आती है। आणि डोकरी डोकरा एके तीन वात। हा। व्यसन, ठसन, फॅशन। जरूर। तीन चीजेती दूर वे जाओ बेटा, तमार घरेम आपत्ती विपत्ती आव कोनी। आव कोनी। पण सावंत, हा। आत छे। छे। अन देख तू, हा। आवडा ठंडी माई दूध वाळो घर आये तर दूध कोई लेनी। दही वाळो आये तर दही कोई खायेनी। पण येती ताकत आव, कॅल्शियम आव, येती मातो चाल। हावनी, हावनी। वर लार घी वाळो आव, हावनी, हावनी। घी कोई लेनी। का? हावनी। घी तो आचोच नी। हावनी, हावनी। घी। पण आची वाते वाळ घर फररेस। फररे, फररे। पण दारू वाळो कुणसी खोळाम पाडे दा। हाव। वो घर घर आवच काई, दारू घ्या, दारू। हे। हा? ए, ओर पत्तो काढते पल्ला फडकची। ओर पत्तो काढाचा। हा। पण खराब वाते साम जावचा। जल्दी। पण दारूती काई फायदो छ भा? चार फायदा छ। अबे वेंडो, काई फायदो छ ओती? चार फायदा, चार फायदा। काई चार फायदा छ? वो तो आ जाए के काई दिनो रे? मासी का बोल रही साथ में? वाह, किती नको देऊ। हा, नट नट बोलीस काई काई। पण चार फायदा कोणसे? पहिले नंबर फायदो। हा? पहिले नंबर फायदो। फर्स्ट की करू दारूती चार फायदा होच की। हावनी। काई फायदा? आणि दारू तर नाही टेन्शन आहे। म्हणजे? तर काही करणार नाही। हा। सावकार आहे की नाही म्हणजे? हा। वो सावकार आहे, एक निकल, सवाल कीजिए। पहिलो फायदो। हा। दुसरो? दुसरो फायदो। हा। दारूवाळे कधी कुठं नाही कधी। म्हणजे? अरे रोड भरून चालत नाही। हा। दुसरा म्हणे केलं नाही, ई तांदूळ मात्र जरा पडे जाय, तो वन दवाखानो कोण करायचं, पुरावर वाट पडली। दुसरो फायदो। तिसरो फायदो। हा। आणि दारूवाळे घरी चोरी करायची। वागडा पार इकडे काही चोर काही घरी नाही। तिसरो फायदो। चौथो? हा, चौथो फायदो, दारूवाळो वसे कधीच बुडत नाही। म्हणजे? असं नाही। हा? कारण ध्यान राखा। हा। मनक्या फिरतच एकदा आणो। एकदा आणो। राठोड दौलत साहेब एवढंच विचार। अच्छा। मनक्या 20 दनेर मेहमान छ। हा। एक दन आणो छ। एक दन आणो छ। पण 30 दनेर माई काई करीची? काई? पण गर्वाभिमान, हा। गर्वाभिमान करे जीवन छ। छेनी, छेनी। छेनी। झगडा मारे। छेनी। जीवन छ काई? रावणेर सोनेर लंका। हावनी, हावनी। लाख बेटा। हा, 1.25 लाख पोती पोत। 1.25 लाख पोती पोत, 33 कोट देव घर भले। हा। पण चाली। चाली को। स्वर्गेन सीढ़ी लगाऊ को। समुद्रेर पाणी मीठो बनाऊ को। सोनेम सवांगो लाऊ को। हा, रेगो सपनो अधुरो। सपनो अधुरो। मनेर वात केरी चालेनी। सपनेर वात सपनेम रेगी। हा। जसो एक सपनो देख रे छा। हावनी, हावनी। जसो एक रिमोट आपण हातेम छन, जसो टीव्ही चॅनल बदलाव करायचा। बदलाव करायचा, जो भगवानेर हातेम रिमोट छ। हा, जसो जसो चॅनल चालरो, तसो तसो ऊ चलारो छ। ऊ चलारो छ। हा। પછી एक दन काई वेजाय भा। काई रे? पछ तार मार। हा, हा। ही फक्त दी दनेर जीवन छ। छ, छ। पण भाई भाई आचे रेणो। हावनी। हाव। हा। भाई भाई न रिसाणो। थोडा एक काळ वेजाय तो विघ्न आ जाय तो। हा, न रिसाणो। भाई भाई कने दूजे न वेणो। हा। एक याडीर पेटे माई जन्म लेल तुम्हारो याडीर पेटे माईती जन्म लाणी। लाचा काई? लाणी। कडेरी कडेरी तारी तुट जाय। आई भागासे तुट जाय। कडेरी कडेरी तारी भाईबंद छूट जाय रे। हावनी। हाव। हा। कडेर कळंदोरी कना टूट जाय। हा, मालूम वे। काल के हाथ में कमान। क्या बुड्ढा क्या जवान। अर्जुनेर बाण हुक जाय। सागरीर फासो फिसक जाय। यमेर तडाको। कसो झुकेनी रे बा। ओ यमेती बचन रे नामेर साधन कर। हावनी। जना। हा। जी नामेती एकडी वे जाय। जरूर। कारण संत महात्मा नामेती बाजू किदे। कोनी। पण हू एक दन काळ आ जाय। काळाची उडी पडेल बा जेव्हा। सोडवेना तेव्हा सख्खे मायबाप। कोई छडायवाळ छेनी। छेनी, छेनी। कडेर कळंदोरी टूट जाय। हा बा। बस काय करीची? काय? जगे माई करजो आची करणी। करताणी शील पुरणी। जगे माई करजो आची करणी। हे आचो काम करताणी शील पुरणी। कटला सदाळ वाळो रे। कटला सदाळ वाळो रे। मन क्या हो, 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 हो। काई कर? हा। जगे माई करजो आची करणी। वा। आचो काम करताणी शील पुरणी। हावनी, हावनी। कुण उरगो शिल्लक? हा, सेवा भाया। नायक साहेब। हावनी, हावनी। आजी। हा ना। आपण कनेरो? हा। प्रदीपजी नाईक। नाईक साहेब। ई बी उरगो रे। हा। बस उरन जाय सारू काई करणो लागिय? काई? बस ई उरन जाय सारू। हा, हा। नायक साहेब केगो। वा। ए बंजारा समाज। वा। हात धोलो कला। हावनी, हावनी। हात धोलो। पण हम नंदीम जान हांगोळी किदे। हांगोळी करली दे। हा। नायक साहेब हांगोळी करो करन कोनी को। कोनी। पण वो नायक साहेब तोन मन हात एक वात को। हा। बस काई करो छो कला? काई? ये नायकीन कु चलाव छो? कु? एक नायक छो अतरा काम करू देशेर। हा बा। मार सरीक 10 नायक रियो तो। हा, ये देशेर की खास वे जाय कलागो। पण वसे नायक हुए। अरे धोळो छ जेन काळो करो। हा। हनु को नायक साहेब। हावनी, हावनी, हम एक एक बाटन निळे ठरातानी के वर निळे गार हुबे रेगे। हनु हो काई? ए, हमेन कळोच कोनी को। पण वो काई को जो कोण ध्यान रखा। हा। उठो चल बोला हे का बोला नायक। हा, उठो चलगो नायक तो नायक बणेर छ। करताणी मारे समाज। चेन केळेर छ। कते ताणी। झोरा वटाते परेर छ। दुसरे झोऱ्या कतराक वटावा। कतरेक लोक काम देवाळोस। दिये काम। हा। स्वतः झोऱ्या स्वतः झले सवाई। हा, काम वेईनी। ऊ झोऱ्या भरायवाळो। छेनी। दुसरे भरोसे झोऱ्या ले जाया। हा बा। ऊ माटी हाटेम कोनी आय, ठालो झोऱ्या ठालो आ जाय। बरोबर। कारण ठालो झोऱ्या मत रकाड, भगवान बाजार करेन मेलो छ। हावनी, हावनी। बस वो झोऱ्या माई बाजार करला। हा बा। आणि ऊ झोऱ्या भरन ले जो। हो। तार उपरेर व्याज तरी कम करिये रे। खरं, खरं। हो। हा, हा। कारण ऊ नायक साहेबेर वात सांभळ। हा। बस केगो काई? काई रे? हा? हा। हुशारी जो ठिया पुकार। ए घरे घरे भाई लोक आग। ओ सगुणी माती से शेती रे। हुशारी जो भिया फुकारन मेलो पग। घरे घरे माई लोक लगारे छ आग। कौरवेवाळ। हा, पाच। 101। 101। सल्ला केरली दे। शकुनीर। शकुनी मामा। हा। काई हुए? राख रांगोळी वेगीनी। शकुनी मामार सल्ला लिया तो काई हुए आपणो? राख रांगोळी वेवाळ छेनी। पांडवेवाळ पाचच रा। पाचच रा, पाचच। पण सल्ला केर? कृष्ण भगवानेर। काई हो? विजय वेगोनी। हा। इतिहास रचागो इतिहास। हा। पण सल्ला हा। आचेर लेणो लागे। जरूर। आणि आचे सल्लावाळे लोकू कन बेसणो लागे। हा, हा। आपण जेती भलो वच, हा, वर 2.5 घंटा वर कन बेसेन काही हरकत छेनी। पण आपण 2.5 घंटा वाळो दुसरो काही केरो तो वर सांभळेन काही। हा। हो, हा। वत बेसणोच न। हा। दीज वाते केजो, जीवणे माई काई खायेन खूब लागेनी। जगेन खूब लागेनी। अरे, आचो जगे सारू लोकुन भंडारा करणो लागेनी। पंगत करणो लागेनी। आचो जगे सारू। हा, सप्ताह करणो लागेनी। आचो जगे सारू सावंत। हावनी, फक्त दीज वात लागच, पचच उतरा खायरो। सोबत वसो रे। पचच उतरा खायती आरोग्य बिगडेनी। हावनी, हावनी। सोबत वसो रे ती करजो। रेनी। हो। हा। ई ध्यान रखा। हा। पछू चलगो नायक। हा। पण आज भी वो लोक इतिहास गारे छ। हा। पण आजी काई को? काई रे? आंग जारो वीर जन मार दीदो ठाको। ये देशे के सारू विचार करो पछे। बार बार पछताई रो। आंग जारो विये जेन मार दीदो धक्को। एकेमेके सारू विचार करो पक्को। अरे कवड़े करोड़पती मनक्या रे जर दुकेम विये। हा। सवेन जान हातभार लगाओ। हावनी, मदत करो। हाव। हा। एक की लकड़ी 10 का बोझा। जरूर। मनक्या आंग थके शिवाय। अरे नी। आ प्रदीपजी नायक। हा। मनक, हा। कसो मनक्या र न कसो नेता र। हावनी समाज। गोर गरीबे सारू 12 वाजता कवाड ठोके तो काडे सरीको। मनक्या र, काडे वाळो मनक्या र। पण, हा, काई किदे हमोर? हे, पटक नाकेनी। हा। हावनी। तीन वणा आपणे सारू रो रोन हुबरो। हा। पण तीन वणा। हा, कदर आई कोनी। आई? हा। चलगो। हावनी। काई पिसा वेते। पिसाती जर जीवण वोन मळ जातो, भारो भार रुपया दे देतो। हावनी। पण जीवण पिसाती मळेनी भिया। ए, दवाखानो कनज रनी ओर। कनज दवाखानो र, हा, दवाखानो। एकच रोड आड र, हा। पण पिसाती जीवण। हा, मळेनी। पण ये जीवणेन वाई मत घाल र केरी सारू तरी। हावनी, हावनी। ये जीवणेन कामी लगा। लगा। हो? हा। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। राहिले ते आठवणी, आठवण करन कधीतरी मेलजो। वा, वा। पण एक वात नायक साहेब को। काय रे? हजारेती किडी रे तरी एक वंदुरो घर। इडा पिडा लेतानी वो एक किती घर। मातली रो खोरो बेरो जीते। हजारेती किडी रच। एक वंदूर घर। एक वंदूर घर। हा। इंडा पिला लेताणी। एक किती छर। माचळी रो पोणो। सेन पोयर शिकेर छ। सेन पोयर शिकेर छ। हावनी, हावनी। माचळी पाणीम छ। छ, छ। पण वन, हा, हा। पाणी बाहेर झापट मारन फेक। फेक। अन वन दूधेम नाक। हा। वन घियेम नाक। ए, बचेनी। बचच। ए। पाणीम रच, पाणीतीच ओर बसरो छ। हा। बस नायक साहेब एकच किडी आवडी। हावनी, हावनी। ओर इंडानी मरे देनी। हा, उई मरेनी। उई मरेनी। हावनी। बस वसो रे किती रकाडो कला। हा। आणि ही किडीर घर कतेन रच? हावनी, हावनी, टटा होती, लांगी होती। लांगे होती। हा। स्वतः केली मरेनी। आणि उई मरेनी। उई मरेनी। हा। केरी ऊपर बोजा। ए। आणि फेना मुठी भरन साक्या तार हातेम छ साकऱ्या। हा। फेक बेन हानू। हा, पुरो किडी विणलच। मनक्या विणच काही? विणाई नी। का? हा। ओरकन नम्रता छ, नानक्यापणो छ। हा। कारण ऊ किडी घर मांडी। हा। पण आपण घर, हा, मकोडार घर कत रच? पलाटीरा दिवसा। हा, दिवसा। ओत धूड काढच। हा। पण डवरावाळो बचाय। हे। पण आपण आधी दिवसा धूड घर बांधिया। जमेनी नी। डवरावाळो कतेनी कतेनी डवरा हाकालन ला। हा बा। बरगाडे माईती तोरणा कर। हावनी, आदे माईती तगडा करस। हा। हा, हा। मुंडा लेन डगरे इंडिया काही पण जमेनी। हा। जीवन मळोज काया सोने की, सोने की। बार बार नाही। बस खुद पैदा किदोज भगवान। वा। तोन मन खुद जतन किदोच। हा, हा। तमाम कतेरा। तमाम कतेर कुण रे? एक वेळेती भळेचा। केरो विय उपकार? ए भूमी पर ढळेचा। एके लार। एक सेन जायेर छ। रेर छ के काही संत लोक? कोनी। तार बापेर मार बापेर बोल छ काही? छेनी, छेनी। ओ केगे रे? हा, हा। वो वाते आज घडरी छ। घडरी। बचा? हा, हा। आपण कत वेते? कत वेते न कतेती भगवान निर्माण किदो। हा, हा। बचा? वा, वा, वा। ओर विचार करनी। कर, कर। बाप वेतो बाप। काळ कटो सावंत। याडी तानी र। हा। जना प्राणीरो पत्तो कोनी र। हा? हा। तरी पण भगवान तोन रखाड मेलो तो। हवनी, हवनी। कत? कत? बापरे का। कत वेतो? कत वेतो? हा। बापरे कोना। वा भाई। ये तो निराकारे बरा, निराकारे बा। हा, हा। ओते दिया। आयो नी हेटा। तू आकारे बरा, तू आकारे बा। वा, वा। यार। हा, तुई पण गोलाकार रे। शून्य आकारे माईती आयेची। शून्य आकारे जाणोच। अरे सज्जनो, तीन गुण हा सीतम। हवनी, हवनी। तीन गुणेर परलो विचार कर। करा। इडा पिंगळा चुचुमणार वात कर। हा। देवेर संगमी नाना कीर्ते भ्रमी। चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ लागो। आपणो चित्त न विय, वा, वा। एकात्र मन न विय। हवनी। काई कामेर छ? काईच कामेर छेई। म्हणजे एकात्र मन रेयच। हा, हा। 5 क्विंटल पाको तो समाधान रेई जाय। 1 क्विंटल पाको तो समाधान रेई जाय। पण समाधानकारक छ? छेनी। अब एक एक लोकूकन काई पिसा छ। हा। सार रात निंद आवच काई? आहे नी। निंदेर गोळी खारेस। हा, तरी निंद आयेनी। निंद आवच काई? हा। पण एकदा निंदेर गोळी सोगी तरी मनक्या सावनी सोरेस कोनी। बस काई करेची, निंद तरी आयच। हा। हो? हा। अतराच कमान जो, बाकी काई जाई, काई जाई। काई आई नी। हा। बस कत वेतो तो? कत? भगवान रकाड मेलो तो, तो बापे कन 3 महिना 21 दन। बापेर पिंडीम रस। बापेर पिंडीम। हा। पण वोते ती निर्माण कत किदो? याडीर गर्भेम। याडीर गर्भेम आयो। हा। पण सरळ रस। ए, वलटो टांगरो तो नी। वलटो रस। हा, थोडीसेक बाजू सरक जो नी। साधा भुवो रकावणो कोनी। हा। बैराम बदुल राठोड, हमार तांडेरो नाईक, ए नाईक बाबू सामुती 21 रुपया, अन्वी जानू राठोड 11 रुपया, नैतिक जानू राठोड 11 रुपया, मोहिनी जानू राठोड 21 रुपया, विष्णु शिवम पवार हेटी एर सामुती 21 रुपया, उत्तम देवसिंग चव्हाण एर सामुती 10 रुपया, विलास काशीराम राठोड एर सामुती 10 रुपया, विष्णु प्रेमसिंग चव्हाण जमाई एर सामुती 10 रुपया, सावन विष्णु चव्हाण पोतो एर सामुती 10 रुपया, जीवन विष्णु चव्हाण पोतो एर सामुती 11 रुपया, सुमनबाई बाबू राठोड राहणार वानोळा एर सामुती 21 रुपया, स्वर्गीय गिरधारी नारायण राठोड बापूरो भाई एर सामुती 21 रुपया, स्वर्गीय टोळीबाई फरीदा राठोड ए बापूरो धर्मपत्नी एर सामुती 21 रुपया, स्वर्गीय प्रेमसिंग फुलसिंग चव्हाण ए बापूरो समधी एर सामुती 21 रुपया, प्रियंका उमेश जाधव राहणार हरडप ए बापूरो पोती एर सामुती 21 रुपया, सुमनबाई बाबूसिंग राठोड राहणार वानोळा एर सामुती 21 रुपया, कल्पना आकाश आडे राहणार टेंभुरदरा ए बापूरो पोती एर सामुती 21 रुपया, कल्पना अभिमन्यु पवार राहणार मुंबई ए बापूर छोरी एर सामुती 51 रुपया, राणी मनोहर राठोड पडपोती एर सामुती 21 रुपया, रोहतिक आकाश आडे राहणार टेंभुरदरा एर सामुती 21 रुपया, अर्चना परवीन जाधव पोती एर सामुती 21 रुपया, ज्योत्स्ना नंदकिशोर पवार पोती एर सामुती 10 रुपया, कमला अविनाश राठोड एर सामुती 10 रुपया, रोहिदास लक्ष्मण जाधव एर सामुती 10 रुपया, नंदकिशोर पवार एर सामुती 10 रुपया, नीलाबाई जीवला राठोड राहणार सावळी एर सामुती, हा, पारडी एर सामुती 51 रुपया, अतिशय सुखलाल राठोड ए बापूरो पोतो एर सामुती 10 रुपया, मोहन फरीदा राठोड ए बापूरो मोटो छोरा एर सामुती 51 रुपया, सुधाकर भिकू राठोड 21 रुपया, सुभाष भिकू राठोड एर सामुती 21 रुपया, सुखालाल फरीदा राठोड तंटा मुक्ती अध्यक्ष ए बापूरो दुसरा नंबरेरो छोरा एर सामुती 51 रुपया, स्वर्गीय धर्मा मेरसिंग चव्हाण एर सामुती 11 रुपया, सचिन धर्मा चव्हाण ए तांडेरो नाईक एर सामुती 11 रुपया। धन्यवाद। आच्यामध्ये बोल। आच्यामध्ये बोल। आजी कुणसो बोल? वरवाळो बोल केरो जरू। चालू काई? वरवाळो बोल केरो जरू। दारी वाळो बोलायचा, थांब थोडा। हा। हा। कारण? हा। वलटो टंग रेते। हा बा। याडीर गर्भे। हा, हा। सरळ वेते कोनी। कोनी। भगवानेन वादा जत दिनोची। हावनी, हावनी। ए भगवान। ए भगवान। ए सडी विकारम कर लाग दन रे काडीची। हमर मैदान काढ। मैदान काढ। आ तार नामेर भुलू कोनी। ओन कदर आई। आई, आई। ए सडी विकारे माईती भगवान। हा, बा। याडी 9 मिना 9 दन भरागे। हा, हा। गर्भ सुटीर जन्म लेते बराबर, धरती पडते बराबर। हा, होतच बेईमान वेगोनी। ही मनक्या बेईमान हुयेच होत। हा। पण होई कोच। हावनी। आता तू केव्हा केव्हा कोची? हा, जना उई कोच बेटा वापिस येशील तेव्हा कलागो। जना वही डायरी लेन्स। हावनी, हावनी। काई माटी आगाऊ छेनी। छेनी। वलटो टांगो। वलटो टंग रो तो। हा। पण जना जना भगवानेन वचन दिनोची। वा, वा। पण वर वचन पूर्ण न करतो वीस। हावनी, काई कामेरो। हा। हा। बस वन वादा दिलेचा सेज वेग। हा। हात जोडन वन विनंती किदेचा, सड विकारे माईती बार काढेवाळो। हा, उच। एक वरच हिम्मत वेती। वा, वा, वा। जना, हा। बस वादा किदेचा तो वादा सरी। हा, रेणो लाग। अरे वो समर्थ छा, आपण चाकर छा। जरूर। वर चाकरी करेन मेलो छो तो चाकरी जरूर नीटको करिया। हा, हा। अब कोईतरी एकान सावकार छ, ओर घर बाया छा। हावनी, हावनी। ओर बायार काम जर आचो किदे सावकारेर। हा, हा। 12 साल, 12 महिनार बाद हा, हा। आपण चाकरी छूट जाव, जोर नीटको किदे तो मनेपूर्वक। जरूर। देख तू आजमाताणी। हावनी, हावनी। और मनेपूर्वक वो मालकेर काम कर। हा, हा। वो मालके कन तू दुसरे साल भगवान रकाडेनी तो। रकाडेनी, रकाडेनी। पण मनेम खोट घालन काई किदे 12 साल कोनी, 12-15 साल किदो तरी तो सावकारी। हा, हा, फिटेनी। तो ना छुटेनी। छुटेनी। हावनी। पछ वर मनेपूर्वक करणो लागच। वा। उ जनात मेलो छ तो। हावनी, हावनी। वर सरीक रेणो लागच। हा। ई बंगला काचेरो, घर छ फुटेरो, ई बंगला काचेरो, घर छ फुटेरो। हा। फुट जाय रे, फुट जाय। हा। एकांदन बंगला फुट जायवाळो छ। कोई भाटा मार दिए। हा, हा, हा। अन कचकेसीन फुट जाय। हा, बा। हा। हा, हा। जसो एक भरणी टाईप जीवन छ। जरूर। जसो एक गाडी छ। हा, बनी। गाडी चालरी छ। हा। आवाज धुन। हावनी, हावनी। गाडी केरीच मनक्यान कतरा कान मरोडीची मरोड। मरोड, मरोड। पण एक दन असो कान मरोडी। हा, हा, परत झाले जाईल। मार ऊपर डबल बेसन गॅरंटी ता। छेनी। ओसो करना कियो। हा, हा। म्हणजे बंगला छ। हावनी, हावनी। ई काचेर छ। छ, छ। पण येन हिफाकतेती रकाड। हा। हा, हा। हिफाकतेती रकाड तो तार। हावनी। सही सही वे जाय। वच। हा, आवा धुन गाडी चलाईस। हा, हा। कठीण वळण न देखीस। हावनी, हावनी। हो। ऍक्सिडेंट वे जाय। छिदो वे जाईस। हावनी। कारण बंगला छ। हा, हा। येर निगार काढशील साई। मार भाटा फोड लागे कोई। फोटो कोई के खर्चा फुटे। हा, शेषराव चव्हाण आणि नृसिंग महाराजेरो झील करी। दोई झील करीन। दोई झील करीन 11 रुपया बहुमान, धन्यवाद। हा। हा। कारण, हा। येरे निगार काढसोई साई। ए वा, वा, वा। मार भाटा फोड नाक कोई। देख, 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 देख। फोटो कोनी केरो। दुर्लक्षपणेनी सुध भर। हा, हा। जरा हुग्य तो चकनाचूर। हवा पाणीर बडी बडी लेर छ। फुटेर डर छ। कना कुणसो काळ आ जाय। केतु आईनी। के जायनी। हा, हा। केनी काई न केतेरा। हावनी। अरे कसोई रेद। हा। तांडेरो कसोई कारभारी रेद, कसोई नायक रेद। हावनी, हावनी। सम समान लेन चालेर कोशिश करी चाय। हाव। हा। नायकेन विरोध करिया, हा। कारभारीन विरोध करिया, हा। मुकतेर कुण र? नंबर। हा। हा, के? नंदकिशोर पवार, पोतो जमाई एर सामुती 11 रुपया, सेंजल पवार एर सामुती 11 रुपया, जोशिना नंदकिशोर पवार एर सामुती 11 रुपया, निर्मलाबाई बळीराम राठोड एर सामुती 21 रुपया, रुद्र मनोहर राठोड पडपोतो एर सामुती 11 रुपया, मनोहर मोहन राठोड एर सामुती 11 रुपया, मदन फरीदा राठोड ये ढोलकीवाळीन सुंदर वजारत करतानी 21 रुपया, ई बापूरो छोरा। चालेल। नंबर मांगरो तू। मळच काई, मळच काई, बेटीरो प्रेम मळच काई, भजन बोलणू करतानी मिथुन मोहन राठोड, ये बापूरो पोतो, एर सामुती 101 रुपया। धन्यवाद। वो तो आपण समजत। भेन रोव करो तो करन रे, ऊ सामळ मेले बियो। हा। ओ हो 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 हो। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। वा, वा, वा। तोन देखे सारू तरसच भेनेरी नैणा। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेणा। वीरा, ई लास्टेर राखी छ। हा, बरं। डबल तू फोन लगाईस, बलाईस तो जाय। तो जाय रे बा। डबल होटो आणो वेनी रे। कारण ऊ भेन केरी छ। हा, हा। हो, हो, हो। एक घरेरो माई, जन्मे ऐसे भाई, आज का वेगी तू राणी, आज का वेगी तू राणी। एक घरेरो माई, जन्मे ऐसे भाई, आज का वेगी तू राणी, आज का वेगी तू राणी। बचपनेरे माई मा, बचपनेरे माई मा, हलाई पालना। काई की भेन? वा। एक घरेरे माई, जन्मेन ऐसे भाई। वा, वा, वा। आज का वेगी दुराई, आज का वेगी दुराई। ए वा। बचपनेरे माई मा, हा, हा, हा। हलाई पालना। तोन राखी बांधे सारू आई रे मोबी रे विरेण। अरे भेन की रे। हा, हा। अन ऊ याडी जना तम हमने दुआ देनगी। हवनी, हवनी। दन चलेगे रे। हा, हा। अर्ध आवच रे वात जुनी। वा, वा। झडी लागू करो। वा। घरेरे माई आऊ कर पाणी। हा। याडी रो करो। हा। बाल बचान गोदे लेता। ऊ याडी, हा, हा। हमनेन गोदेम लेन रोई छ। रोई, रोई रे। ऊ भेन तोन मन केरी छ। हा, हा। वो याडीर दर्जा एक एक घरेरे माई जलमेन। जलमेन से भाई आये। खबर। पण दुराई का वेरी भा? हा, आवडा मोटो प्रेम का तुट जारो छ? का? हा। वो भेन केरी छ। वा, वा। आजी किरू भेन। काई रे? हो, हो, काई मांगी? वा। मुंडेती मीठो बोलाल, आहा। प्रेमेती राखी बांधाल, वा। भाई भेनेरो नातो निभाल, भाई भेनेरो नातो निभाल। वा भाई। घडी घडी माया कोनी, आहा। तारे आंगणा। तन राखी बांधे सारू आई रे भाभी रे वीरे। जे हमार सुंदर कवी हावनी। जगदीश महाराज। वा, वा, वा। भाई भेनेर दी कडवा बोलो। हावनी। काई बोलो? वा। ओ, ओ, ओ। वा। भेने सारू कोरे। ओ, ओ। तू मारो याडीन बाप बेटी छू तारे भरोस वीरा तारो दे दे रे आधार। आ तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगेम दुख भरो मारे भागेम तारे बिना कुण मारो जगेम। हो आनंदेरो दन रे, आय कन कन रे, राखी बांधे सारू तून आय तारी भेन रे, मीठो बोलवोन रे, दे देस प्रेम रे, लाखेरी दुआई तून दिय तारी भेन रे, मोबी वीरेणा उभी आंगेणा चायनी मोबी रे, दौलत तारी मना राखीरी आशा छ मन, मत दुखा भेनेरो मन। वा, वा। ई भेनेर माया छ। हावनी। वो भेन आत्मा, हा, हा। आत्मा माहिती तोन मन सराप दे दिए। हा, हो की नी। कारण वो भेन तोन मन कीच। हा। आणि एक इशारे मा इशारो दिनी छ। वा, वा। हा। ओ, ओ, भाई भाई एक वेजावा, प्रेमेती राखी बंधावा, उभे नदी रे दुआ, उभे नदी रे दुआ। घडी घडी जावा। हो, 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 हो। काई की भाई भाई एक वे जावा, प्रेमेती राखी बंधावा, उभे न दिये रे दुआ, उभे न दिये रे दुआ। बोल। घडी घडी जावा रे, हा, हा। लाडी घर पामणा। तम राखी बांध सारू आई रे मा पीरे वीरे। अब असे काही भाई छ, हवनी। भेनेती काही भाई रिसा मेले। हा, हा। काही भेन भाईती रिसा मेली। हवनी, लोकून काही का? हा? लोकून काही का मको? हा। आपण लाड छेनी एक। काही छ? इरी, इरी, वागडा। हा। 6 वरस वेगे, 6। 6 वरस वेगे भाऊ, सही। हावनी, एकुलता एकच भेन छ। एकच भेन छ। हावनी, वो भेनेती बोलेनी, 6 वरस वेगे। आपण पाकोच कोनी। हावनी, आवडा कावडा बुंडा वेगे। बोंडाळी लागी उनी बी। हो। हावनी, 16 तोळा चांदी लेगो वरकंती। हा? 16 तोळा चांदी लेगो, 16 तोळा। सगो भेनो इचू दे। इदी, इदी। देखनी सुको पाको वेरो, वन देतानी होती हारो गार वेरोजी। हा। हा, 16 तोळा चांदी लेगो, अभी लगू दिनो कोनीच। ढेर केरो जुओ ना। ई ढेर के जुओ ना। काई? भजने माहिती तरी 200-200 रुपयाती फेर केन। वो आप तो 2000 वेगीच काय, 1900 रुपया। हा। आई देवाळो छाबी, 16 तोळा चांदीर कतरा वेगे आप? देनी। देनी। देखते खरो सको। आवनी पाप लागे तो नु। हो। मत रे हनु मत कर दे द। 16 माहिती 10 तो द। 10 तो द, ऊपरे जाय खाल। हा, मनाली आपण 10 तो द। हा, वंजरच पिसा सरू आरोची। कारण अतरा जर बुड आन रे काढ्या, हा। एक दन हिशोब कर लिए। पर वर्षार भजन केरो सावत। मनक्यारो जनम मनक्यारो जन्म मळो रे। आचो वाग रे। मीठो बोल रे। दी दन रेणो छ। अकलेरी खिडकी खोल रे। मत भूल रे। तोन होटो जायर छ। हानु। साधु संतेर केणो। छ काई? पण जन्म अतरा सोपा कोनी मळो। कसो जन्म कु मळो मालम छ? हा। जन्म भारी रे। संत के, जन्म भारी रे। मळो वेलाती मत कर बोजा वजी डालाती। वा भाई। आचो चालो जो। बोल। नीती सलाती। हा, हा। बळदे येवनी मा बंदीस खुटाती। वा। होता खायला घाला। वा। सावंत, हा। जन्म सोपा मळो कोनी। जन्म, हा, हा। ई जन्म आचोच मनक्यारो। हा, वा। बळदेर येवनी आजाय। अरे वा। खुटा बंदर्या ठंडीम लोक, न बांधेवाळ विये ठंडीम काकड जाया। हा, सुके कडबा घालिये, हावनी। ओती श्रेष्ठ जन्म ई मनक्यारो छ। छ, छ। हाव। हा, हा। पण ये जन्मेम आतानी, हा। केती वाईट मत बोल, केती रिसा मत, केती झगडा मत मार, तार दुश्मन बी विये। हा। ओती जान आंगवेन माफी मागलन ओती बोललं। शाबास। म्हणजे काही हलकोपणो वेनी। वेनी, वेनी। आंगेवाळो जर 50 कुंटल रू काढरो वे, हा। ब्या कुणसो दवा मारोच केन जान पगेम पडजो। आणि सलाह नी ओर। ओर सलाह ल। हा। ओती होड मत कर। होड किदो तो? हा, गोडो तोडावं लागेल। गोडो टूट जावच। हा। होड करेर छे, नानक्यापणो लेरो, नम्रता लेरो, लीलता लेरो, हा। आणि जीवन ई जगन जायेर छे। शाबास। पण वो मोटोपणो किदे, हा। ओन संत महात्मा के, हा। काई के? काई रे? बड़ा हुआ तो क्या हुआ? वाह, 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 वाह। जैसे पेड़ खजूर, बड़ा हुआ तो क्या हुआ? जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर रे भाई, फल लागे अति दूर। झाड खूप मोठो छ, हा। पण झेंडीच छे। काई कामेरो फळ झाड? झाड काई कामेर? काहीच कामेर। भलाई आवडा कोण झाड रे? हा, पण झेंडी द्यायची आहे। पण ओर हेट सात आठ लोक बेसी जाय। बेसी जाय। ओस झेंडी केनी तरी दिजावा, हा, बरं। हीच तार मार खर कमाई छ। वा, वा। पण एक दन कोर काई करिय? काई रे? वाळे बाबा। काई को को? हा। वाळे बाबा। वाळे। वाळे वाळ। हा। शिलगुरियर नाम केवळ। बोल। ये बापूर नाम चौकेम ल। लच। ओर घरलान लोक छोड दस। हावनी। केती वळखच लोक? नामेती। नामेती। हा। पिसा कतरा वे, पिसाती वळखिये। करोडपती मनक्याच भाऊ, हानुक्या वाटेप तो कोयलान छोडिये। छोडे नी। से करोडपती साहेब। हावनी। हो? हा। पण नामेती वळखच, नामे तरती, नामे उदरती। नामे भूत भविष्य पळती। पण आंगेर लोक नामेर मर्यादा किदे। किदे। आंगेर लोकू कन गाडी र कोनी। आंगेर लोकून बस र कोनी। र कोनी, र कोनी। पैदल आणो, पैदल जाणो। हव। सवाल? हा। समदी, समदी। हा। साल 2-2 सालेर बाद आव। आव, आव। पण काहीतरी मौंदा खायन लाव। लाते ते, लाते ते। प्रेम र। हा। पण आपण, हा। आपण बाप दादा, हावनी। कुणसी मामा एकांद्यान घरा जावा, हा। ओर सारू मोजी तोली बाटी करे घरेर बाई, हा। आपण दादी वो कोई, हा, हा। चपाती, करे, करे। चपाती म्हणजे सणे तेवारेर मळ। हावनी। असो काळ र। र, र। पण वो मामान चोरीती देखू करा आपण। हा। मामा, हा। अरे चकस खाजाईच खाय रे, एकांदी तो रकाड हमार सा। हा, क, क। वोई मामान मळेन बिचार वोई, हावनी। काही आरमाट खाओ वोई। खाओ, खाओ। हा, हा। हानू काळ र, हा। पण वो समधी हा, हा। आणि ई समदणन समधी 15 दनेती रिसा मेले। हा। रिसान दोई। हा। वो चोट्या माई दुसरो समधी आयो। आयो, आयो। काही खायरो ले जाऊ कला। हावनी। हातेम काही खायरो ले जाऊ। हा, हा, हा। हा, कलागो से कोई नाकी बेसो बासो रच। हा। पारधी सस्या वेचरो। वा। आणि सस्या वेचता वेचता पारधी कंती सस्या लिया। लिया, लिया। कला मई खायो। हा, समधीनी खरांडी। आणि समदणन समधीनी खरायो कला। शाबास। सावंत, हा। देख मर्यादा। हा, हा। आयो, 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 पैदल आणो। आरो। आणि ई घरेर समधी रिसा मेलो जो कोणी एक आवडे पडती देखो। हा, पेटेम कोडो पडो। बापू कला 2-3 सालेर बाद ढेर समधी आरो, पण हातेम धोळो सब काही लारोज कला। हा, हा, हा। पेटेम कोडो पडो। पडो। कनेशी गाय दिनो। हा। अभी रिसा रे जो पण ओन काही मालम बिचारे। हा, हा। अब वोतेती आयो, कनेशी आयो, हा। हाते माई पहिले सस्या खोस लीदो। डाला हेट बुर नाको। डाला हेट बुर नाको। हात पग धोईन पाणी दे नाको। हात पग धोईन पाणी। दे नाको। हा। बेसेन बात घाल दिनो। घाल दिनो। हा, मस्त वाते कर। मस्त वाते कर रे। शाबास। पण ई समधी रिसा मेलो जो कोण से ध्यान वरसाम छे। छे, छे, सस्या फिर्या। से ध्यान सस्या सा। सस्या। पण आंगेर टोकरी टोकरा बाईती बोल। हे, बोलच कोनी। आंगवेन बोलच कोनी। हे। मर्यादा रो। रे, रे, रे। कुणसी लोक देखलं बा आंगवेन बोल लिदो केन चिडावच केन। हा, नी बोल कोनी। मार मजाक वराडच केन। हा, बोल कोनी। बोलच कोनी। हा। आंगवेन बाई मनक्या बोल जना बोल। हा। पण येर ध्यान पुरो। हाव नी, सस्या। बाईती बोलू छु तो नानक्यापणो वच। हाव नी। बाईती बोलू लोक मजाक वराड। वराडस। पण ध्यान पुरो सस्या सा। वा। बाय माटी विचार किदो। हा। बाईती बोलेर छे। सस्या खाय बिगर रेर छे कलागो। अबे हनु कु कादो बे। अब सस्या खाय सरू नाही नी बस्या। बाई घरेम र। घरे। ये दोई भार। हाव नी। सासीज माटी को, बाईती बोलेर छे। सस्या खाय बिगर रेर छे कलागो। कु खादो बे। हा, वोन मालम। दही खायवाळो डोकरा। हावनी, हावनी। ही दही दूध जामण खायवाळो डोकरा। वा, वा, वा। ठंडो गार मातो। हा, हा। बाईती बोलोच कोनी। अन सस्या तो खाय बिगर रिरोच कोनी हूँ। बाई घरेम र। घरेम र। नानक्या सो काल किदो। किदो, किदो। भारती। बाईती बोलो कोनी। अन भारती।